पोता पोता लड़का लिखा पेट फुरल बारे यार बुकु ए लड़की करे सब बैठ के रोते रे हां ए हो का हो हमार के बिक्सो तो दे बम रान में चाना रोते रे तोला सर निकल लागत हमरा एकदम साफा अथु समझल वाली का पहले हम के रोखर में लेकर ले जा दो बेकुसुत क्या हो तो लॉलीपॉप अब जब हमारा पेट फूल गोल बा घाव हो गोल बा तब हम जाते ना एकरे चलते ना कॉलेज जा खड़ा हो पावो आई वो माय अरे लड़की तो तक रे तू शादी ब्याह भइल ही नहीं तो पेड़ से कैसे उगली रे हम जाना भाई तू एकरे चलते जरा काट के फेंकब हो इतना का हो तो हगाते बस बच्ची हम समझ गई नहीं दिमाग है तू कमजोर बालू ना उधर मुंह पर ले चला देखा हम जाते हैं अपने दुकान पर ठीक बा हम दुकान पर देखो सुना ले चला हमके खिया दो अरे छोड़ डबलात खिया दो दाल भात खाएगी दाल भात अरे तोर माई के अरे आओ अरे मर थपरा से घुलर जीबू हमू मार दे समझ लो माई का गोरिया दे बेजे से पागल सन की तू पागल अरे तुम मारे लग उतल करके आवा बताओ नहीं पागल बेका सब कौन खा जाओ खा ले बोले ता पाते ई केने जाई ए बुकुरा गरबा मोर गाँव कैसन तो बदलल लगता ना हो हे जो सब कुछ पड़ती न रहे जी घर और उठ गइल बाटे ओहो हां तो 10 साल पे औतो ना बन जा बाहर ले लुधियाना ले ई तो सही कहता नहीं रहुआ चलो जल्दी चल के बेरी छुओ तारो होई का राजा तू तो जवान हो मोरोई का ए बामु तू तो जवान हो मोरोई का कहां घर ना पता है चल बोला घर में नमक खाई दे बा चाटे लावा देबू पागल जिसन लागत ये कत चाटे लावा अरे कर तो बियाह होने के पहले हो कैसे पेड़ से उगली आओ कोबू ई भगवान लड़की तो पेट से बिया घरे ना चलू ए तार घर कहां बाटे ये जा मा घर ये होजे लोनी लोज रहनी है छे खाई लवा मिने रा बड़ा घर के हऊ अपना घर के का नाम है तार बाबू के पापा माई के ओ तो कन्या रहो ना हमके वो खाए के देला तो कन्या वाला अच्छी जानतल का लड़की जान तो पागल सन की बिया ठीक ना आय ओए एकर के हुआ तोर माई के तका तू तार भाई बहन नहीं खे तार भाई बहन के भाई बहन हम ना है तोर अरे कुछ तार समझ भाई बहन नहीं के तार घर कहां बा ई बताओ पहले ये जे हम गो ये हम गो गजब ना खा दे बुका भूख लागल बा भूख दा आखिरी बता हाय कैसे भइला लहर में गोल गई गई ना तो कोना लेका तू जानतलू मिठाई खोए रही हम आछू दादा अरे पप भगवान तू खबे ना तो तोरो हो जाए सियान से मत लड़की के हमार लड़का हो जी हो जाए ना हो जाए ये चल ना सही कहत नहीं जी डबलात गए देखा खाए के बाद दबलात चल हमरा घरे चल तो सब कुछ खियाए दबलात हाइसन देबू का हाइसन पेन बा सन देबू का सन हिसन अरे हां सब देव किन के अब ना हम जाइबो ना घरे जाइबो ना चला हो तू कैसे बोलतल हो रहन में हे भगवान जी का जमाना आ गइल बाटे धले हमके चल ले तो मत रो तू नहीं लखले वसे दूसरा में मर्द मेहरानू मर के बच्चिया हां बाप रे बाप घर ले ले बहरी ले ले काम क के एकदम थक जातनी हम चले जल्दी से ना गाय के लेहना डाली दूही फिर देबे ना रे बोल दे सच बोल दे हमके ना देबो हम पेलुस बोलाई तो घर देख ये हमार घर है ठीक ना गोला दूसरा बबुआ ढेरे बोले को घर अगो बोला तने घोसरा जुग जुग जियो जा का भले मैं हर मुंह फकुरानी मुंह घोसरा हमार रानी के हवे बेटा तो सरकार है ना ऐसे मत कह हमार माई और हटे ये हमार सासू मम्मी है ये कनिया ये बबुआ ये कहा तोरा से बेटा लिए तने हमारी रे नेहवा पूछियो कहा रे
अरे तोर मौसी के लइकिया जौन हेराई रहे 4 दिन जोहनी जे ना मिलल ई उहे हिया बाहर रहलत ना हां बुची खाना ना कदर मौसरी में जबला चाहिए। अरे बबुआ ओय हो माई त पेड़ से भी रे बबुआ कहां रह रे अरे मैं हम निकालते हैं तो रास्ता में भेटल हिया जीजा भी फोन कर और मौसा भी फोन करे आयो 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 पे तबा आयो पे तबा ओ आयो आयो लालू लालू ये बबुआ भाग चले भाग चल कपड़ा लेके आओ कपड़ा अरे तोर मायो लगाते कतले बारे कौन आयो बा आयो फेरुआ हो गइल बिया अरे का फेरुआ लगाते कतले बारे फेरुआ बा और आवा हो मायो राद ओ हे ओ राद पूरा बढ़िया ले बीजी पागल पहले पागल ना रहियो अब पागल हो गइल बिया दुखाता शिकायत को तैका रे कहे से कहां रहलू हरानी हमारे बारे में बात हमके बता चिन्ह तड़ू हमके की हम तार मौसी आओ तो दाल भात खियाओ तो बिलाई बिलाई मौसी बिलाई नहीं है मौसी कहत रहली ना कि रहर में जगह हमर लमचुस चुसा के कोले बा उहे आओ आई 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 आओ पापा आयो बाबू अरे जानती फोटो का तो हरिया में ना जाईती तोर माई के वजह उठी आइले बाती रे फायदा न उठल आवा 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 लंबा लंबा एक दर्द तिले कबरा तिले शांत होता कुरकुरिया दर्द होता करे कुकराता कमर ये दुखाता ओ मरो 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 एदा वजह गरिया मरो तारू बच्चा होखे वाला एकदम से ना पोजीशन में बिया बस पे चल इसी नहीं फोनवा कइले रे बाबुआ जीजा भिरी डाइवोर बोरा हो मेरे पास तिली बो बदमाश हाथ बदमाश हत लालझारी कहाँ बोलो ही हमार से रही कहत अली बहुत अर्जेंट बा हेलो लोज लोज खानी है चिहार के बारे रे लोज खानी सुबह रही से दफलात वो परास 56 वाला कहाँ रही है तो ना दिरे ना जा अरे हमार फुलझरिया बिटिया कहाँ रलवारा ने बियाज महीने का की का बोल रे पियानी आओ से लोज खान दूध पियानी हम गोड़ लागतन जीजा जी अरे कहाँ रली हो हमकी का पता रहल का हमार बेटा पतो ओइना से 10 साल के बाद बाहरा से रास्ता में मिलल ये जीजा जी तो तू सोझवा फोन करू तो एको बार ना कहू कहत अली ना बहुत जरूरी काम बा ये बताई खाती है जीजा का बताई हां अरे ई 2.5 साल से गाय बिया भाई देखिए एगो लड़का के जन्मो दिल बेरा से ना बताऊ कोनवा ई का कहत हो का कहता नहीं हां वो मौसा सही बात बते बोला तू मौसा सही बात हो हमनी के रास्ता में लेनी जा होने रल कहाँ आई रली हो होने रल श्री रामपुर हो डेरा पे ई बताओ भभुआ से हेने आके बहकल बिया में रानी कहाँ रहलू इतना दिन के हा के तो पापा आए रे हे बहंगवा अब हाथ में जाएगा तो सफा बोल अबे नहीं जाएंगे अबे पेट दुखाते रहता ए बहन अबे माना बा ए ने बहन वो बात नहीं खे तार पप्पा हुआ के करा के जरा था ना एकर पागलपन के फायदा कौन उठैले बाला हां जीजा बार-बार रहर के बात कर दे बार-बार रहर के नाम लेतिया ए लालझारी लेकिन अभी लइका हो गेल बेकर का होई हो जीजा है वाली ए, अपन ना रे माई हमार हा दो हम पर लेके जाई ला अपन ला है लेकिन अरे महीना रे बचन बारा देखा तोहार वैसे भी लइका पोतहिया के हां मौसा हमर मौगी के ना 10 वर्ष हो गेल बियाह के आज तक एगो मुष्टि ना ओ से दिया दादा खतर हाथ जोड़ता नहीं लेकिन उहे जीजा सोच के रे माई कवना खून खानदान के अरे माई हम उहे सोच के लेने देखो अगर एकरा के तो पोस देबू तो एकरा के ले जा कम सुई दवाई करा के एकर बियाह शादी कोई कह देब हम बियाह हुई आपके लड़की चाहे हमारे लड़की बात तो बरोबर तू कर बे हमास बियाह हो ना रानी तोहर दुल्हा खोज के निमन खूब आनंद रह ए जीजा जी ठीक को तो पापा इलाज करा के पापा हमास पूछ ले हां हां और पप्पे हई कि ना हो दिन आप पूछ रही मीठा पानी भेजावा बड़ी प्यास लगल नेपाल ले जा हमरा बा बैठी बैठी रे मौसा आ करे के तैयार कर हम लिया के जाई ठीक ना हम दुआर में बैठल बानी ले दे अरे भेजा भी अरे माई भेजा भी रे लड़का हो खा ओए ओकरा संगे हम ना जाएंगे पापा हराम। हम नहीं जाऊंगा
ये जे खाए के मिलता उजे मिली हो ये जो से बढ़िया उधर मिली जीजा जी हमार बहुत बड़का ना हम ना जाए हम तोरा के चिन्हत ऐसे- पाजल बन तोरा संग ऐसे ना कहल जाला चल जियो ना